कौन सिंह के मेहरारू के नाम लेके परिवार के नाम लेके जा विवाद करो तब हुआ लगी हमारा के टारगेट करके, हमारा परिवार के टारगेट करके और गाली के यूज करके। क्या है ये पहले कॉमेडियन था, अच्छा, लेकिन इसका कॉमेडी नहीं चल रहा था, फिर मेहरारू को ब्लॉगर बनाया मेरा कुतवा। अरे हम ना कहें कि हमारे गाना के हमारा अच्छा फिल्म के यूट्यूब पर आके न्यूज बनाइए प्रचार। कौन सिंह के मेहरारू के नाम लेके परिवार के नाम लेके जा विवाद करो तब हुआ लगी। हम बिहार के डीजीपी और मोतिहारी के एसपी साहब, थाना प्रभारी और हमारे बड़े भाई बिहार के डीजी आलोक राज जी से विनती करतनी कि भैया देखिए, हम अपन अच्छा से वीडियो बना रहल बानी, लंदन में बानी, शूटिंग करतनी और हमारा पीछे हमारा के टारगेट करके, हमारा परिवार के टारगेट करके और गाली के यूज करके एगो यूट्यूबर हुवन राजन सिंह मुकुट, उरौरा मोतिहारी में ही उनकर घर बा, कहीं हमरा नहीं मालूम, लेकिन उनकर बहुत सारा वीडियो हमारा प्रति गंदा गंदा बना रहल बड़े, जबकि हम उनकरा के कोनो तरह से नहीं जानत। तो उनकरा पर हम कंप्लेन करे के चाहतनी और हम कहे के चाहतनी कि का बिहार में शांति से वीडियो बना के अपन बात रखल, भोजपुरी में गमछी लेके वीडियो बनावल का जायज नहीं खे। तो हम हाथ जोड़ के विनती करतनी डीजीपी साहब, जोन प्रशासन बिहार पुलिस जोन हमरा के इतना रिस्पेक्ट करेला, तो कि हम एगो कलाकार के नाते रउरा से आग्रह करतनी और मोतिहारी के एसपी साहब से कि ए पर त्वरित कार्रवाई करी। ये आदमी आज हमरा परिवार के, हमरा के भला बुरा कर रहल बा, आगे चल के ई कुछ और भी कर सकता। एकरा के तुरंत ए पर कार्रवाई होके के चाही, जौन भी धारा लागे ए पर करी। हम रउरा के अर्जी भेज रहल बानी और लंदन से आवते हम पहले मोतिहारी एसपी साहब से भेंट करें और डीजीपी बिहार से भेंट करें। आलोक राज भैया हमरा के सपोर्ट करी, हमेशा करे नहीं रउआ, तो रउरा एसपी साहब से कहीं और ए पर कानूनी कार्रवाई जबरदस्त होके। काहे तो ई आदमी पहले पवन सिंह के गरियालक, फिर पवन सिंह के बड़ाई कैलक, खेसारी जी के गरियालक, हर कलाकार के गरियावेला। तो ई मानसिक अगर विक्षिप्त बा तो एकर इलाज होखे, आ ना तो एकरा पर ऐसन कानूनी कार्रवाई होखे जौन एकरा हमेशा खातिर याद रखे। तो हम यह चाहे डीजीपी बिहार और अपना मोतिहारी एसपी साहब और वहां के जौन आई थाना में एकर घर पड़ते थाना प्रभारी से आग्रह बा कि राजन सिंह मुकुट करके यूट्यूब चैनल बा, राजन सिंह मुकुट ब्लॉग करके बा, ओकर A1 बिहार करके एगो यूट्यूब चैनल बा और फेसबुक पेज बा। ए पर त्वरित कार्रवाई करते हुए संज्ञान लेहल जाओ कि ई बिना जान पहचान के, बिना तथ्य के ई वीडियो में आके गाली दे रहल बा, तरह तरह के गंदा वीडियो बना रहल बा। ए पर कार्रवाई होके